तरी सत विचार। हा। आपण मांडीचा आहे। वा वा। जाणजो छाणजो पच मानो। वा वा। म केरो छू केन कोनी मानो। वा वा। आचो विचार लेन। हा। आचो विचार। भजन करो, पण पक्का उठे तो मत केरो छू। देखो। पक्का उठ जाओ देख। नाही तर तम के विषय विषय लेरेच काई? वा। कोनी, कोनी। वा। अरे काई छेनी, आपणी समाजेरी वात, समाजेम छ। को, को। ये तर तम कियो भा, काई हमें पर टीका बीका करोच काई? कोनी, कोनी, टीका बीका छे। नाही तर नाहीच के दी। वो वाटेन मत जाओ तो। केवळ भलाई कर। कोनी, कोनी। हा। कोनी। वा। ये हमार रोजे रोज छ। वा, वा। अन हमें भजन बोलतो आयेनी। हा ना। फक्त हम शिकरे छा अब। हा। का शिकरे छा? म एक वेटरनरी डॉक्टर छू। वा, ढोरूरो। ढोरूरो डॉक्टर छू, तमेन सेन मालम छ। सेन मालम छ। हा। आज म जर वत सो जातो। तो काई काई सपना पडे। अरे तमेती लेवो देवो काई हेतो काई? हा, हा। काई छे? वा, वा। गाडी 3-4 हजार रुपया कोई आवच, वतरा पिसा लेन मार मन सो जातो। गुटम गुटी। पण कसा आपणो आंगणो सजाय बडाय गोरूरो मान। वा, वा। आपणो आंगणो सजाय बडाय गोरूरो मान। वा, वा। तो आपणो आंगणो, आपणो सजाय सारू, आपणो गोरूरो मान बडाय सारू। हा। आज हमेन आमंत्रित किदे। कोण किदो? सुभाष चव्हाण केलागो। वा। आपणे रोज जायरच मालम कोनी र। हा। मन आता संदीप। भला म सामळे सारू आयो। पण काई काई हो। पण तम मार आता। वा। बोले सारू संधी दिने। खूप काई। डॉक्टर मन के ठीकच बोल रो। तो आता काई, मन जास्त काई बोलतो आयेनी भजन। का कतो आपणे समाजेर माई हम विचार करावा मन क्या? तो हम हळा हळा। हा, फेरावा आपण। का शिकरे छा भजनेर कतो, ये भजने मास ताकद छ। घण ताकद छ। सेवालाल महाराज केगो। केगो। जत मार वाजा रिये केलागो, वत मार गोर जागो रिये। जागन रिये केलागो। मार वाजा जत रिये। तांडेम काळ कोनी आव क्यो? तांडेम काळ कोनी आव। हा, बाजून जाय। याडी मर्या मार पूजा करो। वा। याडी मर्या मारच का क्यो? कसेन क्यो? याडी मर्या मार पूजा करो केलागो। हा। आणि का जे आवरो तांडे मायरो ई पर काढे सारू। वा, वा, वा। ई याडी मर्या मान दिकीरू मानो। तो ये भजन सांभळताई। वा, वा, वा। कैलासवासी किशन। हा। आनंद राठोड, अरे। 51 रुपया। शंकर आनंद राठोड, 51 रुपया। वा, वा। गणपत आनंद राठोड, 51 रुपया। संजय आनंद राठोड, 51 रुपया। घरे मायरे चो छे। देखो। अन याडी रेक पर आबाल के। वा, वा, वा। पूरा शिक्षक छ कच। देख केवढा नसीबवान छ। गणपत मामा, तू टेलर छे, शिकलेलो छ थोडा। शिक्षण छ पण उच्च शिक्षण। तर आवडा शिक्षण शिकाय मामा। वा। जनार काळेम केगेच, शिकच, शिकावच, शिके राज घडावच। शिक जेरी साज पोळी। हा, वनच कच घेर। वर हातेम घेर कचोळी। देखो। हा। खरोखर वो शिकेच। वा। पण वो आजी शिकावं लागच। वो शिके के लारे रेन छोडेन जमेनी। हा, हा। वो लारे रेन ध्यान दिने तो शिके। हा। नाही तो शिकन फायदो छेनी याडी। वा। नाही तो लारे रेन ध्यान देवं लागच, सेना ध्यान देवं लागच, शिकच, शिकावच। देखो, शिकच बी। हा। आणि वो शिकावच बी। वा, वा। देखो, ये वातेच आपली। हा। तो वो दिने 51 51 रुपया, वो दिने 31, सेवालाल महाराज आने खती जरूर मळ बरोबर। सेवालाल महाराज की जय। देखो, अभी थोडा थोडा छ। हा। काई घणो मोटो छेनी। छेनी, छेनी। तो थोडसे काजी एक, देखो, सत विचार, सत बुद्धी आपण लेवण लागच। लेणं लागल, लेणं। आणि सीख बी ध्यानेम लेवण लागच। वा। कोण आजी काई?